सपनाथों तोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। मैं राजा छत्तीसगढ़िया। देखो ना जी, अरे, जब हीरो आथे तब बीच में कॉमेडियन कहाँ ले आथे? कौन हीरो? अरे, जब मैं खड़े हों तो मोरे बात होही ना। तो वो कौन है? मोला चढ़ गे हे रंग, जीना हे तोरे संग, मैं हरव अब तो तोर, तैं ह मोरे सजन। मोला चढ़ गे हे रंग, जीना हे तोरे। ओ तैं कोन अस? मैं नहीं करों काकरो पर उपकार, मैं जाथों वहाँ होथे चमत्कार। अरे मोर नाम है रंजीत और मैं हूँ नवा उभरता स्टार। अच्छा, त बॉलीवुड में हे शाहरुख, अक्षय अउ अजय देवगन, तो छत्तीसगढ़ में हे सुपरहिट सिंगर मोनिका वर्मा। बेटा, इही हरे छत्तीसगढ़ के सबसे पहली सुपरस्टार अनुज शर्मा। ऐसे का? तबे, पावर में। अरे, कितना बढ़िया सपना। हम मोर सपना में अनुज शर्मा। अब तो मिलेच ला पड़ही रे रंजीत। अरे यार मितान, रंजीत ला देखेस का? नहीं जानो यार, घर डार होही। ठीक है। दुनों झन रायपुर म घूमत घूमत थक गिन, तहाने। भाई लुरु। हाँ भाई। बिकट थक गेन यार, कोन ला पूछो भाई? ओ पान ठेला वाला पूछथन। ऐसे का? हाँ। मैं पूछूं। हाँ। ये भैया, ये हमर सुपरस्टार के घर कदे मेर हे गा? कौन स्टार? अबे साले, तैं हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार ला नहीं जानस। तोर ऐसी तैसी। रुक, मैं पूछत हूँ। भैया, ये अनुज शर्मा के घर कदे मेर हे गा, बता देबे? अरे यार, कोन ला कहिथस, मैं नहीं जानों। साले बदमानुस मुंह के, त छत्तीसगढ़ में जिंदा काबर हस? तोर बाबू के जय जोहार हो। हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अनुज शर्मा नहीं जानस। चल रे। चल भाई। अरे भाई रंजीत, ए भाई रंजीत, उठ ना बे, का हो गया यार? वैसे का का खाए रहिथे? मुरई ताय भैया, आत आत गन्ना रस घलो पिए रहे हो। तभे साले गोहिन गोहिन हे। चल, चल भैया, जाबो, लेट हो जी, चल। चल, चल, चल। अरे ते टेंशन मत ले न पगला, पूरा छत्तीसगढ़ के जम्मो जतना भी डायरेक्टर हे, ओमन ला सब ला जानथो पगला मैं ह। तोर काम हो जी। त का शूटिंग चलत हे? ऐसे का गोबर ला खोंड डरेस? अरे पगला, आदमी गोबर हो चाहे गरवा गोबर हो, श्रीवल्ली कर ले न जी, इसे चप्पल ला घसीट के नहीं आए। अरे पगला रुक, मैं बतात हूँ, ए दे इसे, ए देख देख, तेरी शकल गंदी वल्ली। अब ऐसे कर ते ह जल्दी, समझ गेस? हाँ चल तो रख, तो रख, तो डायरेक्टर के फोन आत यार। हाँ मनीष भाई, कैसे हस? सब बने बने? अरे पगला, तोर पिक्चर हिट हे, बम हे, झक्कास हे। अरे ते बस बता ना, प्रमोशन बर कोन ला बुलाना हे जी? ऐसे का? अरे बिल्कुल पगला, हो जी। हाव, हाव। हाव, हाव, हाव। विमल दे जी एक ठो। अरे पगला, बिल्कुल, बिल्कुल। हाव, हाव। अरे हाँ, सब हो जी ते। अरे सर, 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 अरे, सर। अरे, अरे, कैसे करथो तुम? रख दो जी कनी। कैसे कर, कौन हो तुमन हा? अरे सर, ते तो पहुंचे हुए आदमी लगथस, माँ कसम। हम उमन ला अनुज सर से मिला देना सर, प्लीज सर, मिला दे सर। अनुज भैया से? हाँ, हाँ। अरे, वो तो मोर जेवनी हाथ के खेल ए पगला। तो डेरी हाथ हे जी। हाँ, कोई बात नहीं, फेर मिला दूँ, फेर। फिर? फेर खर्चा लगही भाई। कतेकन? 10,000 में हो जी पगला तुम्हारा काम। 10,000? हाँ? ओकर ले ले चल रे भाई, नहीं मिले। चल भाई। ए, भाई, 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 तुमन तो यार अपने डाहन के लगथो तुमन, मतलब भोला भाला दिखत हो। तुमन बर डिस्काउंट हे पगला, 7,000। 7,000? भाई यार, भाई। अरे नहीं, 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 भाई, भाई, सुन, सुन। 3,000, 3,000 तो होही बाप तुंहर मन जगह। 150 रुपया देगा। मोर निपोर नहीं मिला तुमन अनुज शर्मा मन जगह। भाई, भाई, भाई। कांदा नहीं मिलेगा क्या? अरे मोर भाई लुरु, मान जाथों ना, 3000 रुपये के बात हे ना। हाँ, डन, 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 डन। डन हे ना? हाँ, डन हे, डन। पक्का? एकदम। श्योर, 100%? त चल, विमल के पैसा ल दे भाई, उधारी दे। ठीक हे? ठीक हे, ठीक, ठीक। नहीं धरे हो का? धरे न, धरे न, हाँ, धरे न। चल देव। अउ का हे ना, मोर चश्मा में क्रेक आ गे। हाँ। त नवा चश्मा ले लगी। ठीक, ठीक हे ना, सब इहो जगह मिले जात हे ना। चल। लगा के फेयर एंड लवली मस्त दिखय टूरी झकली, करके फुल मेकअप होगे टूरी लवली लवली। अरे, ये क्या कर रहा है? अरे, तोर गोड़ ह यहाँ का बंग बंग ले दिखत हे वो। अबे साले टूरा मन कुकुर बक के तोला ताड़त हे। चल, चल, तो ये क्या है? अरे, तो, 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 तो। एती जाथों त ओती जाथों, ओती जाथों त दोती वो। नॉनसेंस। ए, क्या कर रहा था तू लड़की के साथ? लड़की को अकेली देखकर छेड़ रहा है बेटा। हाँ? क्या कर रहा था रे? भाई, वो टूरी के बंग बंग दिखत हे, त मैं तोपत रहे हूँ। तुमन कैसे करते भाई? साले। अरे, बाय बाय, टाटा, गुड बाय। बलवा मार होवत भैया, सारा बहती गंगा महूँ हाथ धो लेते। अरे तो। फसल के गिर गए। अबे तेरे चिन्हे चिन्हे लग रहा है। अबे रंजीत हूँ मैं, रंजीत। ऐसे का भाई? साले कोन तोर ऐसे हालत कर दिस ओकर ऐसी तैसी में? कहाँ बताओं रे भाई लुरु, दुनिया बड़ा जालिम हे रे। मैं वो टूरी ल तोपे बर गेंव, बचाए बर गेंव, वो साले टूरा मन आके शहर के मन मोही ल दूचर डरिस रे भाई। ए दाई वो, ए मेर पिरात हे ऐसी तैसी भाई, मोला बुलाना रिहिस ना। मारत मोर रे। चल। अरे, तुमन ए मेर कैसे करत हो बे? तुमन ला नहीं जाना हे का अनुज शर्मा सर जगह? जाना हे ना, जाना हे। चलो। चल। अरे। हमर तो भागेच म। अनुज शर्मा ने लिखा। सपना था तोला घेरी बेरी, घेरी बेरी वो। ते हीरो तोर नाम अनुज हे, तोरे स्टाइल सबले अलग हे। ते हीरो तोरे। अरे तुमन कोन हो यार? कैसे करथस रे? वाह कसम। ए भाई रंजीत, मोला मार तो रे, मैं कोनो सपना तो नहीं देखत हों रे। सिरतोन में यार, ये तो अनुज शर्मा सर हे। अरे सर, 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 अरे, का करत हो यार तुमन? सर, मैं आपके हमन बहुत बड़े फैन हन सर, हमन। हाँ सर, ये बड़का फैन हे, मैं छोटका फैन हूँ। अरे, तुमन तो वही जय जोहार चैनल वाले हो ना? हाँ, हाँ, सर। पुष्पा के दाई। हाँ, सर, हाँ। अच्छा। तोर नाम लुरु, है ना? अउ तैं रंजीत? हाँ, हाँ, सर। सर, ते हमला जानथस? माँ कसम, हमर वीडियो देखथस सर ते हा? देखथों जी, बिकट देखथों। अउ लुरु के हम तो बिकट मजा आथे, हैं? चलो बैठो। हाँ। अरे, एमन कार बैठत हो यार भुइयां में। चलो कुर्सी में बैठो ऑफिस में। अच्छा, हाँ। चलो। अरे लुरु, तैं काबर रोवत हस? का बताओं सर, इतना इज्जत के आदत नहीं है। इतना इज्जत देख के मोर ममा दाई की याद आ गे मोला। वाह रे लुरु, तहूँ वाह। अरे तहूँ कलाकार, महूँ कलाकार। अउ एक कलाकार दूसर कलाकार ला इज्जत नहीं दिही त कोन दिही? अउ वैसे भी कोनो कलाकार छोटे या बड़े नहीं होय, चाहे वो यूट्यूब के हो, चाहे सिनेमा के हो। कलाकार छोटे बड़े नहीं, दिल बड़े होना चाहिए। सर, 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 प्रणाम सर, प्रणाम सर। सर, मोर जीवन साकार हो गे सर, मैं आप ला बचपन से देखत रहेंव सर, आज साक्षात आप साथ मिले हंव सर। कैसे, ये तुम्हारे साथ आए का? नहीं सर, ये बोलिस कि आप ला जानथे हो आप एला। कैसे? हव, अउ तोर से मिलाए बर ये साले पैसा घलो ले हमर से। कैसे? नहीं सर, वो का हे? ते छत्तीसगढ़िया आदमी होके छत्तीसगढ़िया आदमी मन ला ठगथस यार, हैं? चल उधर पैसा ला वापस कर। हाँ, हाँ, हाँ। दे वापस वो मन ला। हाँ सर। मतलब ते हमर मन साथ झूठ बोलेस? एक एक बात। सर, आज हमर सपना पूरा हो गे सर, आपसे मिलके मोर खुशी के मारे एकदम झूम उठबो तइसे लगथे। सर, हमन ना आपके सर पिक्चर के, फिल्म के पोस्टर लाए हन सर। सर, आप मन मतलब एकदम साइन कर दो सर, हमन ला बहुत एकदम उतावला हन सर हमन। Sir, sir, sir. Sir, sir, थोड़ा पिक्चर के बारे में कुछ बता दीजिए सर हमन ला। ये मोर बहुत फेवरेट फिल्म है, यानी मैं चाहे मोर छइहां भुइयां, झन भूलो माँ बाप ला, एमन जैसे मोर प्रिय फिल्म है, मया दे दे मया ले ले, वैसी जेन फिल्म में मैं काम करके मोला बहुत मजा आइस, मोला लगथे कि दर्शक मन ला भी बहुत मजा आही। वैसी मार डारे मया मा मोर एक कमाल के फिल्म रही, ऐसे मोला लगथे। अउ मोला ये भी लगथे कि ये फिल्म के म्यूजिक ला जतका सब झन पसंद करत हे, ओखर हिसाब से मोला लगथे कि फिल्म ला सब झन देखे बर जरूर आही। अउ 8 अप्रैल के मोर फिल्म रिलीज होवत हे। ये फिल्म के गाना है जैसे कि फूल हांसन लागे, वो बहुत हिट हो चुके हे, घेरी बेरी हिट हो गए हे, पिया पिया भी बहुत पसंद करे जात हे, एकर टाइटल सॉन्ग भी बहुत पसंद करे जात हे। मोला ऐसा लगथे कि ये फिल्म ला सब झन के आशीर्वाद जरूर मिलही। बिल्कुल मिलही सर। सर, ये कब आवत हे, वो कहाँ कहाँ लगत हे सर अभी? 8 अप्रैल के रिलीज होत हे, पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होत हे। अच्छा। हाँ, मल्टीप्लेक्स में भी रिलीज होत हे और सिंगल स्क्रीन में भी रिलीज होत हे। अच्छा। पूरा छत्तीसगढ़ में रिलीज होही और मैं सब छत्तीसगढ़ वासी मन से ये कहिहूँ कि हमर फिल्म दू ठन बड़े बड़े फिल्म के साथ आत हे, चाहे वो RRR हो या फिर KGF हो, एकर बीच में एक छत्तीसगढ़ी फिल्म आए हे और बिना आप मन के आशीर्वाद के हमर ये फिल्म बेहतर प्रदर्शन नहीं कर सकन। मैं चाहूँ कि आप सब झन एला जी भर के आशीर्वाद दो, ये फिल्म ला देखो और आपके एंटरटेनमेंट के गारंटी मोर हे। जैसे कि हर पिक्चर ला आप मन आशीर्वाद अउ मया दुलार देहू, वैसने सर के एक ठो पिक्चर आथे, एमा भी एकदम जैसे सर बताइस हे धमाकेदार हे, तो आप मन ला बिल्कुल हमू मन गारंटी देथन कि बहुत धमाकेदार हे। एक बार जरूर जाहू, ओकर बाद आप मन ला लगही कि वाकई में सर ना सही बोले करके।